आवाज ला काका, काका, आवाज दो। कहाँ गए गा किसान मन? कहाँ गए गो किसान मन? दाढ़ी बनाना हे, बहुत दिन हो गए, भेंट नहीं होत हे। अरे गो, काका, दाढ़ी बनाना हे। कैसे गा? कैसे गा? अरे, अपन नहीं दिखाते हैं। अरे, ससुराल गए भाई, शादी होते से तो का करबे यार? ये देखा, दाढ़ी कतका बड़ा हो। चल, चल, बना तो। चल, ये बना। का करे मंदा, शादी में गए, ससुराल में नहीं जाबे, कहाँ जाबे तैं? ये ठाकुर, देखा कतका बड़ा साथ बाढ़े हे दाढ़ी ह। आत रहे दुआरी में, भेंट नहीं होत रहिस। दुआरी चल देते रहे, लहुट के। चिल्ला के, हाव। गए रहे, बढ़िया बढ़िया निपटी तो शादी, हाँ, ससुराल में। मस्त, हाँ। चल, ठीक है। कहाँ ले जाएगा काकी नवा? अरे, का करबे बाबू रे, मोर ह ना 4-5 साल में मइके में बैठे हे। कतेक दिन ले देखते, देखिया का, मोर उम्र निकला जात हे। अपन दल लेहे गए, चार झी, छह झी मिल के। हाँ। आथे, दू चार झी के चल देथे, तो का करबे, मोर जीवन ह नहीं कटत, ले ना बना के। महू ला तो नहीं कहेगा, एक आखर का। अरे, गाँव में शोर हो जातिस ना। हाँ। सीधा कोर्ट गए, शादी करके लाए हम। हाँ, हाँ। अब काका जात हूँ गा। हाँ, ले ठीक है, निकलता हूँ, हाँ। हाँ, हाँ। और कुछ का बताए मत बाबू रे, नहीं बता, नहीं बताऊँगा, घर की चीजें थोड़ी बताऊँगा। हाँ, आने लेना की झन बता। हाँ, हाँ, हाँ। चल, ठीक है, तब फिर। हाँ। कोई का छूटे छाटे थोड़े है। नहीं छूटे, नहीं छूटे। हाँ, आए, महू नवा नवा लाए बिल्कुल नहीं छूटे। चल, ठीक है। हाँ। कोई का बतावे मत। फिर एको दिन पार्टी दे भाई, हाँ। हाँ, थोड़ा मोर रही ना। छुपे छुपे रही। हाँ, संझा। सरपंच। हाँ बेटा। सुने हस एक बात गा? नहीं सुने हँव बेटा। ए, प्रकाश ह ले लाहे गा चुरहाती, बुढ़हाती छोड़ के चुरहाती ले लाहे ए, नहीं गम पात हों गा। चल ना, कुछ बात होही तो पंचायत में बुलाबे करही। गए रहे ना? हाँ। दाढ़ी बनाए। अच्छा। देख पारे हँव अंचा कहा। अच्छा। हाँ, तो तोला बता दे चुपचाप। नहीं सुने हँव भाई। हाँ, हाँ। कोई नहीं बताए बेटा। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ले ठीक है, हाँ। हाँ, हाँ। हाँ। चल, ठीक है। हाँ। बतावे मत गा। नहीं बता, नहीं बता कोई यार। मोला कहि दिही बदनाम। हाँ, नहीं, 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 वो तो बताबे करही। पंचायत में बुलाबे करही। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ठीक, हाँ। ए देश। हाँ। सुने हस? काला? प्रकाश के बात ला। नहीं सुना भाई। अरे बिहाता छोड़ दे हे अउ चुरहाई ले लाहे, सुने हस? ए तो बहुत गलत करी। हाँ, ले लाहे भाई, मैं देखे ना, दाढ़ी बनाए करे सुन भिनसरहा। हाँ। तंचा कहा देख पा रहे हैं, बाहर आते रिश्ता। मैं वही कत रहे, पुराना वाला का। हाँ। बिहाता। हाँ ना। तो चुरहाई देख पा रहे हूँ। ये तो बहुत गलत है भाई। हाँ, हाँ। चल ठीक। बतावे मत आए। नहीं बताने। हेलो। हेलो। काकी। हाँ। सुने ह बात एक ठी। का बात है? तुम तो मइके म हवा। हाँ। काका नवा ले लाए हे। कैसना कहत ह? सही, मैं देखे हूँ आज। रुक, आत हँव भैया ला लेके। हाँ, ले लाए हे। हाँ, आत, ओकर मजा बतात हँव आज। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ले ठीक है, रखत हँव त। मोर नाम मत ले, हाँ। हाँ, ले, नहीं लेवँव तोर नाम। मत ले भैया मोर नाम। संग मा साथ निभाहूं कहिके करे रहे ते वादा, गिरगिट कस तोर रंग बदल गे, बदल गे तोर इरादा, बदल गे तोर इरादा। एखर तो मजा ल बतात हँव आज। कैसे, मैं का सुनत हँव तोर बारे म? अभी तोला पता चली गे। हाँ, चल गे पता। का सुने तो? ते दूसरा ले आए हस? हाँ, ले लाए हँव। थोड़का कुछ लगथे तोला? ओमा का लौका जाथे तो ओमा का लाज शरम के बात है, आने लाए हँव, मतलब लाए हँव। अरे, ले कल कोन तोर ददा पोसही? ओला तो तैं नहीं पोसत रहिबे मइके म। जा भैया, सरपंच ला बुला के आबे। कई बार तो लेहे गए। बतात हँव तोर मजा ला। हाँ, तो कई लेने आए रहे का? नहीं, नहीं, बतात हँव तोला, रुक, बतात हँव। हाँ, जा। ए ले। ओला तो रखबे कही हँव। धर तो नोनी भांची ल, मैं सरपंच ला बुला के लात हँव। हाँ, ले जा। हाँ बाबू, तो जतका शिकायत वाला है, सबको लिख डारे, अब तैं निकाल। ठीक। सरपंच साहब। वो नोनी लेके आए हों गा जीजा, इहाँ थोड़ा लड़ाई झंझट हे। अच्छा। आते थोड़ा पंचायत जोरे दू चार झिन ला। हाँ। हाँ। चल ना, मैं आत हूँ। हाँ, ठीक, थोड़ा जल्दी आ। हाँ, हाँ, जल्दी। हाँ, होगा। हाँ, हाँ, बोल सर। हाँ, बोल सर, हाँ। सर, पाले, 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 बैठा, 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 बैठा। बैठा, सर। हाँ। और सब बढ़िया, सरपंच? सब बढ़िया। हाँ। हाँ। का बूता चलत? बस भाई, अभी तो रोज गारंटी योजना चलत हे गाँव में, तालाब गहरीकरण। हाँ। हाँ, कस गा बाबू? हाँ, बताओ। मैं का सुनत हूँ ये? अरे, वही सुने हस गा, बता, सुन तो डारे हो, वही बात हे। तो भाई अगर से बुलाए मोला। हाँ, हाँ, हाँ। तो एक झन में तो फैसला नहीं हो भाई, गाँव के हमर ठाकुर हे गाँव के। हाँ, हाँ, हाँ। है ना, ओकर बुलाए लागी भाई। तो जा तो भाई ठाकुर को बुला के लेके आ। बुला ले हाँ, साहब। हाँ, हाँ। ठाकुर साहब को बुला के लेके आ। हाँ। हाँ, जल्द। राजा। हाँ। हम गए रहे रे वसूली में रे। गए रहे, दो तीन जने बस रहे वसूली में। बाकी मन का कइसे? बाकी मन बाद में आके बोले। उनका मरत ले मारा वसूली करके लावा, नहीं तो देखत नहीं, लॉकडाउन भी रहिस, अभी में कुछ इनकम नहीं है। अच्छा, हाँ। हैं? जैसे में पैसा वसूली होय, पैसा वसूली करके लावा तू। ठीक ना, आजे जाएंगे फिर। हाँ, फिर शाम के तू निकल जा। हाँ। हाँ, ठाकुर साहब का। हाँ, खुश रहो भाई, खुश रहो, खुश रहो। अउ श्रीवास सुनाओ। हाँ, सब ए पाए थोड़ा बैठक हे, थोड़ा बुलाए आए हूँ। कहाँ लगा? अरे प्रकाश इहाँ उनकर झंझट हे कुछ का। हाँ, हाँ, अउ सरपंच पहुँच गए ना? हाँ, सरपंच पहुँच गए हैं। हाँ, चल बेटा, चल, मैं आवा। हाँ, चला। जल्दी आ, टाइम मत दे। तुरंत आत मैं, चल। हाँ, हाँ, जल्दी आ। वो चलत रहे, उधर का थोड़ा फैसला है, तो थोड़ा चली, मैं मोर संग में चला, तुमन फैसला करके आ जाता। चला ना। ठीक है, चली भाई। चली। हाँ, चला। चला। बैठा, बैठा, ठाकुर साहब। बस बढ़िया महोदय जी। ओके, ओके, हाँ, बैठा। खुश रहो, खुश रहो भाई। बैठा, बैठा, बैठा। बैठा, बैठा, बैठा। सरपंच भाई। हाँ। तिमन के का का बात है, चलो शुरू करवात हन गा। हाँ, शुरू करवावा जी। है ना? हाँ। ले तहीं पूछ पाछ कैसे पूछ परख ल कर इनकर। है ना? हाँ। लेवा ना थोड़ा सा आप मन अब गाँव के भाई, अब ठाकुर साहब लेवा थोड़ा आप मन। कैसे प्रकाश? हाँ, बताओ बस, ठाकुर साहब। ये का सुनत हँव मैं तोर? अबे का का बात है, भाई मन सबके बलाए गए रहिसे श्रीवास जी, हाँ। अब ये दे लड़की के भाई घलाव आए हे, है ना? तो ये सब का सुनत हँव मैं तोर, बताओ ना। अब वो 4-5 साल मइके म रहिसे साहब, ठाकुर साहब। हाँ। तो ओकर लेहे गए मैं कई घाव। मोर घरे के मन गई, चार झी सियानो गई। हाँ, हाँ। वो आबे नहीं करिस। हाँ। अब मोर उम्र निकला जाथे, कतका दिन ले देखते महूँ हाँ। मोरो माँ बाप बुजुर्ग हो गए। हाँ, हाँ। तो जात अपन मइके में करत खात रहो। मैं आने ले रहे। तो नियम के तहत तो भाई ये गलत है। हाँ, तो ऐसा नहीं करना रहिसे, या तो लाए के पहले एक बेर तो ओकर सूचना दे देना रहिसे। कैसे सरपंच? ठीक बोलत हा, हाँ। तो अब एक ठी बात तो मोला थोड़ा ये समझ नहीं आत हे सरपंच भाई। हाँ, कैसे साहब? अब बिहाता भी आ गए है। ठीक। अब ठीक है, चुरिहाई भी ले आई। हाँ। तो जिंदगी तो ओकरो अच्छा खराब हो गे गा। ठीक कहा। कोई ऐसे फैसला नहीं करे जा सके कि ओका तय छोड़ दे। ठीक कहा। और ओका रख ले वाला। ठीक कहा। तो सुन ना, वो बिहाता आ गए ना? हाँ, आ गए। ये देखो भाई बैठे हैं। हाँ, वो चिन्हे है भाई, चिन्ह डाले मैं, हाँ। हाँ। ओला बलवा तो। जा तो श्रीवास जी बला के ला तो। हाँ। हाँ। ये दे, आ गए सरपंच। अच्छा। हाँ। कैसे नोनी, का का बात है, तेला बता तो तय, हाँ। मैं हर अपन मइके गे रहे हूँ। हाँ। अउ ए हर दूसरा ले आइस, ए लइका ला देखे नहीं सके। तो कतेक दिन हो गए तोला मइके गए, एहू ला बता। मोला भी अब्बड़ दिन हो गए गए। तो नोनी गलत तो तोरो हे, तय अतका दिन ले काहे मइके में रहे होबे? लाए ले पहली पूछना रहिस, ओको बार मोर तीर। पूछी, ठीक बात है, तय ह 5 साल ले मइके में का करत रहे? अब गुस्सा में रहे हूँ। हाँ, गुस्सा में रहे ना, तो गुस्सा में ओहू रहिस, ले लाइस, ठीक है। मोर लइका के जिंदगी बर्बाद कर दिस। हाँ, वो तो कर ही दिस भाई, वो तो सही बात है। कैसे भैया? हाँ। तो अब एक ठी रास्ता बनाए ले परही दउआ। हाँ, बोलन गा। तोर जिंदगी खराब हो गए के ते तय कहत हस। पर हमू आए हन तो हमू मन ला वो दूसरैया के जिंदगी घलाव खराब हो गए, ऐसे भी दिखत है। तो अगर तोला फैसला हमर सरपंच भाई मोर मानना है ना, तो हमन कहत, मानबे कि नहीं? लेकिन एक शर्त है महू। हाँ, हाँ, यदि हमन दू झिन हो गए, हाँ, हाँ। और तीन झिन नहीं आना चाहिए। नहीं, नहीं होय ना भाई, वैसना नहीं होय। एक गलती इंसान से हो जाथे, तोरो लंग कुछ गलत होइसे, कुछ ओकरो लंग गलत हो, है ना? हाँ। तो अब तोका तय, का कथे, बने बिहाता हस तय, तोही का पूरा समझदारी करना है। और जो लाए है ना, ओकरो जिंदगी खराब मत होय, तो तय ह ओला बहिनी बना के तोला रखे ला पड़ही बढ़िया। लेवन तब काज करूँ, है ना? और अगर कोर्ट कचहरी जाहा भाई, तो हमर एमा राय रद्दा नहीं है, और दोनों की जिंदगी और पैसा खराब होही। खराब होही, तो तुमन ये सब बात का सोच समझ लेवा अपन, हाँ। ठीक कहा। लेवा ना, रख लेहूँ, का अब रखे बर। कैसे प्रकाश, तैं का कहत हस गा? ठीक फैसला करत हस, महूँ का नहीं छोड़ सकंव, महूँ हरे हाँ। बताओ। तरह की लइका हे। पर अइसना ये नहीं होना चाहिए कि सरपंच मन एक पइत कह दिस तो ये तीसरा गलती थोड़ी होही। नहीं, नहीं बेटा, मोर ढाल नहीं। नहीं होय ना? हाँ, तो देख ले भाई, ये देख झिन लइका हे बपरी, अब एकरो भविष्य का देख। हाँ। ठीक है? कहते हो। ठीक है। हमर तो वही फैसला है भाई, अगर नहीं मानना है तो तुरंत बता दे भैया, हमन अपन नाक नहीं कटवानी सन हम। ठीक कहा। सरपंच साहब, तुम्हार बात तो कैसे नहीं मानिया? हाँ, नहीं, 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 यही बात है, हाँ, ठीक है। बड़े से लइका है, एक कैसे? हाँ। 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 अब एक गलती हो गई तो हो गई। अब कैसे कही, अब दोनों जी करा। अउ तोहिच का समझना है तो भाई, हाँ। वो छोटे तैं बड़े हस। हाँ, समझदारी तोर ऊपर है। अउ बड़े ला घुरुवा कथे, कुछु डाल दे, ओला समोखे ला समोखे ला पड़थे, ठीक कहा। है ना? हाँ, ठीक। ये दे बढ़िया रहिहा, अउ हमन ला बलाए के जरूरत मत पड़े। हाँ। अउ ये दे हमू मन अब जात हन, दू चार जगह हमका जाए लगे। चली भैया, सरपंच साहब। चलो, चलो, ठीक है, चलो, चलो, चलो। चला रे। चलो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं दूजी निषाद उर्फ ढोल ढोल। I am Misty and Shekhar CG. Krishna. तो एसके सीजी कॉमेडी चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब करो और बेल आइकन को जरूर प्रेस करना, ताकि हमारे जो न्यू न्यू वीडियो है वो आपको मिलते रहे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।